प्रिय हिंदू नववर्षर हार्दिक शुभेच्छा और शुभकामना सहित अजस्र अभिनंदन। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हिंदोल खंड तरफ राष्ट्रीय हिंदू नववर्ष पालन वन विहार। राष्ट्रीय हिंदू नववर्ष हिंदोल खंडर 9टी मंडल राष्ट्रीय स्वयंसेवक भाई भौणी को नहीं नियारा बंधु मिलन आयोजन। प्रतिपदा शुक्ल इंग्राजी 19 तारीख में गुरुवार राष्ट्रीय हिंदू नववर्ष पालन अवसर में ढेंकानाल जिला हिंदोल ब्लॉक रासोल स्थित पवित्र गोवर्धन मठ परिसर में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हिंदोल खंड तरफ 9टी खंडर मंडल प्रवासी और प्रमुख कार्यकर्ता एवं स्वयंसेवक भाई भौणी को नहीं राष्ट्रीय हिंदू नववर्ष पालन करा जायछि। राष्ट्रमाता भारती को दीप प्रज्वलन पूर्वक सम्मान, हिंदू एकता को बजाय रखा को नहीं आलोचना तथा वन विहार, सामूहिक मध्याह्न भोजन आप्यायित होई परस्पर सहित स्नेहर भाव आदान प्रदान पूर्वक समग्र हिंदू समाज को नववर्षर हार्दिक शुभेच्छा और शुभकामना सहित अजस्र अभिनंदन जणाइछन्ति। आज हिंदू नववर्षर नुआ वर्ष आज अभिनंदन जनायापी आम मैंने एठारे उपस्थित हेलु एवं आज नुआ स्वयं शासित गोष्ठीर संघ मैंने एकत्रित होई हिंदू नववर्ष पालन कलु एवं एठारे समस्त अभिनंदन जनाइलु। आउ समस्ते एकत्रित होई एक मन प्राण रे भाई भाईर चारा प्रदान कलु। एणुकरी गोवर्धन पर्वत रे आम एकत्रित होई समस्ते हिंदू वर्षर हिंदू नववर्षर अभिनंदन को ज्ञापन कलु। नमस्कार। आज पवित्र राष्ट्रीय नववर्ष उपलक्षे समस्त हिंदोलवासी को स्वागत एवं अभिनंदन। आज जो बंधु मिलन कार्यक्रम रे समस्ते एकत्रित होते ये एक समाज को वार्ता राष्ट्रीय नववर्ष हिंदू नववर्ष रे समस्ते सामूहिक एकाठी परिवार समाज को एक वार्ता देइछन्ति। यह समस्त प्रेरणा यह को आधार करी समस्ते आमे ये आमर शो को आधार करी आमे समस्ते आगो को जीवा यह ही आम समस्तंकर लक्ष्य। तेणुकरी जहाँ आमे कम संख्यार हेले मध्य यह एक समाज को बहुत बड़ा वार्ता एति कहछि। भारत माता की जय। मु रीना चिन्नारा। आज हिंदू नववर्ष सबू भाई भौणी मान को मोर शुभकामना अभिनंदन। आम हिंदोल मंडल रे आमर एकत्रित होई गोवर्धन मंडिया रे आमर गोटे छोट गेट टुगेदर थिला आउ छोट भोजी भात होइकि आम समस्ते खुशी आसी समस्ते पालन करछु। आ समस्ते चिन्ह परिचित होइकि हिंदू समाज पे बहुत आपनकर कोन वार्ता रहइबो। हाँ समस्ते हिंदू समाज पे समस्ते काम करंतु, समस्ते शाखा जातु, समस्ते हिंदू परिवार को आग को बढ़ातु। एटा मोर समस्त भाई भौणी मान को बड़ वार्ता। धन्यवाद। थैंक यू। राष्ट्रीय नववर्ष होइछि कोन कार्यक्रम होइछि हमर गोवर्धन इंडिया मो ना हूँ दास राष्ट्रीय संघर वरिष्ठ कार्य एवं 1982 मसीहा आरंभ होता युवक आसिक संघ काम। आज हूँ राष्ट्रीय हिंदू नववर्ष चैत्र शुक्ल वर्ष प्रतिपदा। एणु 6टी अन्यतम उत्सव एवं संघर जी होती प्रतिष्ठाता पूजनीय डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार तांकर हूँ जन्मदिन। आज एक महान पर्व महान दिवस रे महाराष्ट्र नागपुर प्रदेश रे महाराष्ट्र रे जन्मग्रहण करथिले एवं से उत्सव को संघ तार जन्मदिन हिसाब रे सारा भारत रे पालन करुछि। आज सकाळु विभिन्न आमर जो संघर शाखा लगुच से शाखा माध्यम रे उत्सव पालन करा जायछि एवं आज मध्य एही शाखा रे रासोल रे सकाळे उत्सव सरी जाइछि एवं एही शुभ अवसर रे आमर स्वयंसेवक मानकर परिवार को लेकरी आम गोटे बंधु मिलन करूँ एवं बंधु मिलनर उद्देश्य होची पारस्परिक परस्पर भितर स्नेह श्रद्धा आत्मीयता बजाय रखा एवं काम को आगे को बढ़ेवा ये हूँ आम उद्देश्य।
ବେଶ ମୁଁ ଶ୍ରୀ ଅକ୍ଷୟ କୁମାର ସାହୁ ରାସୋଳ ରାଣାପ୍ରତାପ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷାର ଜଣେ ସଂସକ ପୁରୁଣା ସଂସକ 40 ବର୍ଷର। ଆଉ ଆଜି ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ନବବର୍ଷରେ ଆମର ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷର ଯେଉଁ ଶୁକ୍ଳପକ୍ଷ ଚୈତ୍ର ମାସ ଶୁକ୍ଳପକ୍ଷ ପ୍ରତିପଦାରେ ଆମେ ହିନ୍ଦୋଳ ଖଣ୍ଡର ଯେତେ ସଂସକ ଆଉ ତାଙ୍କ ପରିବାର ସହ ଏକାଠି କରିଥିଲୁ। ସାମୂହିକ ଭୋଜନ କଲୁ, ଭାରତ ମାତାଙ୍କ ପାଖରେ ଆଉ ଆଳତି କଲୁ, ଆଉ ସମସ୍ତେ ଖୁସିବାସି ହେଇ ଆଉ ବିଦାୟ ନେଲେ। ଆମର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ସାରା ହିନ୍ଦୁ ସମାଜକୁ ଏକାଠି କରି ଏକ ସୂତ୍ରରେ ବାନ୍ଧିବା ହେଉଛି ଆମର କାମ୍ୟ। ଆଉ ମୁଁ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସଂସକ ସଂଘର ଜଣେ ପୁରୁଣା କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା। ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷ ପାଳନ କରାଯାଉଛି, ଆଜି ଆମର ଯେଉଁ ରାସୋଳରେ ପାଳନ କରାଯାଉଛି, କ'ଣ କେମିତି ପାଳନ କରାଯାଉଛି ସଂଘ ତରଫରୁ? ବାସ୍ତବରେ ଭାରତ ସାରା ଆଜି ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷ। ଆଜିର ଦିନରେ ରାସୋଳ ଶାଖା ତରଫରୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟି ରଖାଯାଇଥିଲା। ପରିବାରର ସମସ୍ତ ସଦସ୍ୟ ଛୋଟ ପିଲାଙ୍କଠୁ ନେଇକରି ଆଉ ବୟସ୍କ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଏଠି ଗୋଟେ ପରିଚୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେଲା, ଆଉ କେମିତି ଶାଖା ଆଗକୁ ବଢ଼ିବ, କେମିତି ପୁଣି ନୂତନ ଶାଖାମାନେ ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ନେବେ, ସେ ବାବଦରେ ବିସ୍ତୃତ ଆଲୋଚନା ହେଲା। ସମସ୍ତଙ୍କର ଏକମତ ହେଲା ଯେ ଆମେମାନେ ସମସ୍ତେ ମିଶିକରି କିଛି ନହେଲେ ଗୋଟେ ଦିନ ସପ୍ତାହକୁ ଶାଖାକୁ ଆସିବା, ଯାହାଫଳରେ କି ଆଉ ଶାଖା କାମ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ତାପରେ ଶେଷରେ ଭୋଜନ ବି ହେଲା, ଆଉ ପରସ୍ପର ଭିତରେ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସଫଳତାର ସହିତ ହେଲା। ଏବଂ ଆମର କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତାମାନଙ୍କ ଭିତରେ ପରାମର୍ଶ ସହ ପରାମର୍ଶ ସବୁ ହେଲା। ଶେଷରେ ଭୋଜନ କରିକି ସବୁ। ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ? ମୋ ନାଁ ପୁରୁଷୋତ୍ତମ ପାତ୍ର। ମୁଁ ବାସ୍ତବରେ ସଂଘର ପୁରୁଣା କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା। ତା ସହିତ ଆମର ଯେଉଁ ଅଛି ମିଶାରେ ଯେଉଁ ଆରେଷ୍ଟ ହେଇଥିଲେ 1975 ମସିହାରେ, ସେହି ସମୟରେ ଅଲ୍ ଓଡ଼ିଶାର ଆଉ ସଭାପତି ଦାୟିତ୍ୱରେ ମୁଁ ଅଛି। ଆଉ ମିଶାବନ୍ଦୀ ସଭାପତି ହିସାବରେ ଅଛି। ଏବଂ ଅନେକ ଜାଗାରୁ ଆମର ସବୁ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତାମାନେ ଆମକୁ ସହଯୋଗ କରୁଛନ୍ତି, ସରକାର ବି ଆମକୁ ସହଯୋଗ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ନିଜେ ଆଉ ଭତ୍ତା ବି ପାଇଯାଇଛି, ମାସକୁ 20,000 ଟଙ୍କା ଲେଖା ସରକାର ଆମକୁ ଭତ୍ତା ଦେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଗର୍ବିତ ଯେ ଆମର ସରକାର ମଧ୍ୟ ସାହାଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଆମେମାନେ ମଧ୍ୟ ସରକାରଙ୍କଠୁ ସାହାଯ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଛୁ। ଏବଂ ସଂଘ କାର୍ଯ୍ୟ କେମିତି ବୃଦ୍ଧି ପାଇବ, ଯେଉଁ ସଂଘ ଯୋଗୁଁ ଆମେ ଜେଲ୍ ଯାଇଥିଲୁ, ସେ ସଂଘ କେମିତି ଉତ୍ତର ବଢ଼ିବ, ସେଇଥିପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କର ବିଚାର ବିମର୍ଶ ଚାଲିଛି। ହିନ୍ଦୋଳରୁ ପ୍ରଭାସ ଖୁଣ୍ଟିଆଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ସଂଘର୍ଷ ଟିଭି।